घूमे लागा ना में बहरी सुतल निकले ना ला। रही हाँ गिफ्टवा जौन बा ना वो सब फाड़ फाड़ के सरियावत रही अलमारिया पर जौन देले रही जा हमर सहेलिया। अच्छा तब गाँव में फोन उन कैलू अपना। ना मोबाइल तो उहाँ के लेले बानी फोनवा मंगनी है तो देबे ना कइनी है। अच्छा तो जाए तो बतिया लियो कब जरूरी नहीं कि रोज रोज बतियाबू जतने बतियाबू ओतने मन कौआई औरी जान जा। ई बात तो सही है कहता। तनी अगिया ना धरा देती खाते नहीं खा तनी माने ऐसा नहीं हो गइल कि आ गइल तो सब कुछ धीरे धीरे भुलाइल जाता। जब तू बात कर लू भौजी मैं मेहरा रू तो मैं पैर पागल बन पहले तो हम कोनो काम करत रही तो टपे हाथ से छीन लेत रह आई अब देखो तनी की तरफ कोनो असर नहीं खे पड़त। पागल हो पहले देख पर्दा के प्यार होत रहे और पर्दा में प्यार कोई बड़ा बढ़िया रहती माने का है डर का लागत ओकरा से ना आए तब तो आज कहत कि पर्दा में प्यार करिए काल गले मुंहे देख के घुमावे लगबा ना तो ई सोच लिए कि बर्दाश्त ना होई हमारा से तारा खातिर हम बहुत कुछ कइले बनी बुझाइल ना याद रखिह। पैसा के पैसा ना बुझत रही तार भैया कमा कमा के बाहर से देत रहन आ जेतना तू पैसा मांगत रह सब तोहरे में उड़ावले जात रही। ए भौजी तो समाज के दिखावा में प्यार कोले बियाह कोले मेहरा से लेकिन त मेन त मतलब भौजाइए से बा हां तो यही से तो हम राजी भइनी की बियाह कल जब तू कहला नु कि भौजी तू टेंशन मत लो ओकरा से हमर कोनो रिश्ता ना खाली खाए बनावे खातिर आवतिया तबे हम राजी भइनी की हां कल। भौजी बोला भाई मोलइयो वाला के बड़ा गजब निशाना बा हो का हो गइल एकदम दिल भर देले बा आइसक्रीम से देखो जरी तक आइसक्रीम आ गइल बा तो हमारा से काहे पूछत रह जाके ओकर ले पूछेला आए कहवा बउआ तू जानत रह जे बियाह कर कइला नु कुछु कहा हम रात दिन ओ दिन सुतल ना रही का है एकदम मुंहाइए ना लगे हमरा हां जे तार सुहाग रात रहल। हां हाँ ई तो कह कि तू शंकर जी के चल के क्रिया खा ल के हम ओकरा के छुअले नहीं कि तबे हम नहीं होश चले, में हम बानी नहीं चले, ना तो हम नीचे, जहर नीचे। खा के मर गई रहती फांसी लगा ले बात ना रहती। मनबू सुना भौजी बोला ये सुहाग रात रहे है नो तो जान जे कि हम सुतो है नीचे हाँ चौकी के नीचे हाँ और ऊपर सुतो रहे आहो तो जगैलस ना बोलैलस ना तहरा के बे जवले तब नहीं के सुतो नीचे बा एकर मतलब तू ओकर संगे सुत रह ऊपर। ना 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 ऐसे है अभी तो जागल ही नहीं अभी हम हाँ हां तो कौन तो हो जाएगा तो कहते कि है सूती तो किसिया कम सुतो नीचे जस एक दू बजल नु जाने कि ओइ सोना हवा छोलस के खंटू साइन नु के हमरा जान कय हो गई तीन तीन पे साप लागल भर थोड़ा से पहले बनी पता नहीं बिया का हो। हां हां एजी के करता तू बैठ के हो भौजी में ना कहे के बैठे के ना ना बियाह शादी भइल बा त छोड़ तड़ के घर में जाके बैठल पड़ ना ना बियाह शादी में का करी माने फोटो माने लेके हाथ चलत ना रही आदमी बैठे वाला नहीं खे कि सट के बैठिया लाज शरम नहीं खे ओ घर में भौजाई माई पड़ल बैसा दिन भर कोहबर में ढुक रही हनी मेरा के संगे हो त नया नया आइल बा त उनकरा भी ना दिन त नया नया आइल बाई त रात में नहीं खे नया दिन भर खाली नया बड़ी के रतियो में नया रही बजे आगे जोरा तड़ी के ना क बजे खाना बनी तू इनकर जाना कहत नहीं कि लइका देख के केने बियाह कर ले अरे, जाए त काहे के तन सुनत नहीं खा जाए इहो कदम उठला अरे हो गइल काहे बियाह कभी बियाह क द इनकर अब उम्र न वो खल जाते तार त रुक, ढेर रुक, बुझाता ओखर ये सब सुनत रह बहन के बारे में तो तू कौन कम रह जा के फसा बजा का कइले कहियो बा हो तारा के कन्या कहबे ना करे के भौजी में बैठा जो काम को कह दे तो हो गई दाओ दाओ को करवा दा लगे का बनी हम तर जाके पढ़े लिखे के नहीं खे हैं पैसा बाकी बा हां बाकी बा लेबू का अरे हमार ना हो हां हो जो करे थिए लेके आई रह हम कुर्सी लेके आई रह तुम का 100 रुपया बाकी बहुत का दे दो पैसा बा तो जो हम देते भेटाई तो मिठाई रन कल हमरा का बाजारी में टिसन जात रहे त कहत न रे बचिया सुन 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 तोर भैया टीका रहा हमर पैसा लेके हमर फोन नहीं खे उठावत आज दे हम देवता जा फोन का नहीं उठावत माने तू ही घर के बूढ़ पुरानिया भइल बड़ का के लोग तो हारे ले रहन इनका चलते ना हमरा का टकल हम चिरत ना कमिंग कर तो बहिन कह दे कि भैया से बतिया लिहा ठीक बा मैं नंबर पे फाइन फोन को कमेंट भौजी भी जा तहर बहिनिया ज्यादा खेलवाड़ी नहीं खे कल दिन पर दिन हो अरे क्या कहबू भौजी रुआ ही रुआ ताको चले रहने होने तो कहत नु कि खे दाई जले खे द हमर तो सब डर लगला कि कहीं झगड़ा वगड़ा मत लगा देस कुछ हो भौजी से एक बात कही का हां खरा चला हमारा संगे नहीं हमार नहीं है हां 2 महीना रही हो जे चलो चला तू ए जे रहत रहनु त हम धक धक करे जे करत रहता हो जो सोचा तारू बात नहीं के भौजी अरे वो बात हो जाई हम ना, जानत तनी या जब आग ना पानी होई। आग खर एक जगह रही तो बढ़िए जाई ना होई तू देखत रहियो क्रिया खाता अपन क्रिया खा ले बानी हम ना न छुबा कर के ना छुअब तो छुए के कहा ताकि ना हाल दुके हम ठीक हाथ के पानी नहीं पियत हम भेगलो
ठीक करत रह। जल्दी बनाओ तो धर तनी माओ तनी ठीक बा। तनी फ्रेश होके। तन टमाटर धनिया ले ले ठीक ले ठीक ठीक। मछली में डाले खाती न तू छुआ बता के छुए देब हम तू जहिए ओकरा के छू देबो वही दिन घर में खून हो जाई या तो तू ही रहबा ना तो उहे रही ना तो हम ही रहम तू हल्का में काले तड़ा हमरा के लगा लेनी जल्दी से तैयार हो तो पता ना कहाँ वहाँ के गोल बनी बताइबो ना कहीं आ हम पूछत रही तो कहतनी कि तहरा का मतलब है। मम्मी जी कहले बानी कि सुंदर से तैयार होके आ रही हो काहे कि कोई कबो देखे खातिर आ सकेला। जल्दी जल्दी तैयार हो जाई। बाप रे बाप बहुत ही गर्मी होता हो दादा माई से बतियावे के रहे लेकिन कन्या ए दुल्हन हाँ मी का करत ताड़ू झाड़ ले लो कनी ना चले ना आपहू के झाड़ दी बारवा। अब झाड़ आइले न बस बेरा नु झल रही बार बार बारे झरात रही कनी ना जा तनी थी करे है क्या कहला समूह में आ त एक देरी लागे या बुढ़ाओ आया नु तो चिलहियन त खाना काट के ना होई तो बुचिया ले भेजा दियो ठीक ना आ तो बड़की रही तो बड़की ले दिवा दियो ठीक बा ठीक बा जी कहाँ गोल बनी यहाँ के का जाने केने गोल बा बबुआ के कहतड़ू हाँ का मम्मी जी हमारा से यहाँ के जबरदस्ती भी आने की जानू करेले काहे कि यहाँ के ना हमारा से बोलते नहीं की कबो बात तनी ला इथी हउए तनी ला जात होइए के चलते उतना मेहरारून से बोलेला ना चालेला ना जनलू त ई कुल बात ना सोची त काहे नहीं की बोलत जबरदस्ती जबरदस्ती कोई के बियाह होखेला हो आय जब मने ना रही तो कैसे जबरदस्ती कोई बियाह कर दे ना हम सोचे कि बोलत नहीं की तो हमरा से कोनो गलती हो गई तो बताओ तो नहीं की एगो और बात कहे के ना चाहिए आप सास हैं वहाँ के ना हम पलंग पर सुती ना तो वहाँ के नीचे बिछा के सूत जाई ना ई का कहतड़ू हो जब हम नीचे आई ना तो वहाँ के पलंग पे चल जाई ना ते को दिन ले होत वैसे कहिया ले करत होगे आइलू तबे ले हाँ मम्मी जी ते को दिन हमरा से बात कहबे ना कइलू ये सब बात कहे वाला मम्मी जी अच्छा रुका हम ओकरा ले पूछा तनी काहे ऐसे कइला सा ना उल्टा पलटा सोचे लग हम रहे दी वहाँ के जब मन करे तबे वहाँ के हमरा आओ त पूछ हमार लइका ह पूछ हम समझाई तबे न समझी ई कुल बियाह से आदमी काहे कत गल नीचे ऊपर सुते खातिर आय मर्द मेरा के जन काम बनल बा जन करे के चाही जनलू मारा बियाह काहे खातिर आदमी सब जानता बाप भाई सब जानता ई बतिया जे दी मम्मी जी वहाँ के अगर हमरा से मन नहीं खे तो जब वहाँ के हमार दिल मन वहाँ के उतर जाए मन दिल कने ऐसन कोनो बात नहीं खे आ तू बहुत सुंदर बाड़ू हमर बबुआ बहुत तारा के पसंद करला ऐसन कोनो बात नहीं खे तू ऐसन कर नु त अपना मुंह माया में मरद खड़ूसो रहले सन मरद तन झगड़ा रहले सन खिसे त अपना से नु प्यार दुलार ऐसन दिहल जल त मरद लुभा जासन जनलू काहे आतना होइसन तहारा जमाना में त कतना फिल्म एक से आइल बो एक से फिल्म ना देखेलू कैसे कैसे होखेला हाय फिल्म देख के सीख फिल्म वाला रोल अपनाव जनलू हैं हमरा ही को कहे के चाही अब का करे लेकिन हम ही बानी त दीदी हमरा से दीदियो बहुते मतलब नाराज ऊ तनी टेढ़ हिया गोतनी कतो न रही नु त हंसुआ भर टेढ़े रही जनलू गोतनी ना चाही नु वहाँ से तो मतलब लेन देन हमारा कोनो नहीं खे लेकिन यहाँ उही सोचते त कैसे हमारा ले सुंदर उतर गुल बिया बुढ़िया काहे बड़ाई करते तो बताओ जे जैसे रही उसन कहाला ना वो कुल बात ना सोचा आ घरे के निमन से रहिए केवाली क्लियर देके और नाहू बोली बड़की नु नाहू उठ के आई देवे खाना नु तो तू जाके दे दियो हुक का करेगा अपने पर हुक टांग लिए दे दिया बापे जाके मानो ससुर तो बापे नु हन एमे कौन घबराए के बात बा हम जाता नहीं आवत नहीं कितना बढ़िया हमार सास बाड़ी खास के वहाँ के समझ जैती आखिर का बात बा हम तो हमरा पते नहीं के हम जो बुझाते नहीं कि हम का करी मरद के कैसे मुही मम्मी जी तो कहता नहीं कि फिल्म देखो होई देखो वो से होई जब दिल से दिल ना मिली तो मन से मन कैसे मिले इतना मेहनत भइल बा दादा इतना मेहनत भइल बा साला नींद लागता है नींद में की राती में गो हाथ दबाए के पड़ता बाकी भौजी तंग कर देले बाड़ी क्या कहबो शुरू में हमरा के सर्विस टाइट देले बाड़ी सेवा का मौका बहुत बढ़िया देले बाड़ी और बियाह तुमको नहीं बुझा तनी बियाह हो तनी भाई नया नया तनी मेहरा वाली बियाह को हाथ तनी खोई दी बाकी छोड़ हटाओ नेकी के ना भुला के चाहिए भौजाई हमारा के शुरू से लेकर अंत तक ले अभी तक हमरा के जीव जान दे देलस हमरे चलते अपना भतार के कुछ ना बुझलस करे मई हे जा का करते हमारा मेरे क्या कहत रे हाय का कहत रे का कहत रे का हम सुनत नहीं का
कुछ और हम सुनत नहीं। और सुनत है मर्डर का हाँ। तो का माइल बाड़ी सुनत है मर्डर भइल बा का भइल बा मर्डर बड़का मर्डर हो जाई जनलिस। सर का कोनी हमरे हराइल बिया। ई बताऊ कहते त मम्मी जी हम नीचे सुती ना तो ऊपर सुतेलन, ऊपर सुती ना तो नीचे सुतेलन। ई कुल का हम सुनत नहीं। का आ मने काहे ओकरा के डांटत बोलत रहत हवे। कहां डटनी है उगाइल भी अपन माई बाप छोड़ के तोरे पे तो ओकरा के डटबे बोलबे मरबे। ई बताओ कि जब हमारा भूख लगी प्यास लगी तब हम मांग ना सकी ना सुतल बाइन लीजिए खाना खा लीजिए पानी पी ई कौन मतलब हमें हानि तो करे मेहरारू के उतना कर्तव्य है, मेहरारू उतना उतसन बिया तो पूछत एको गो मेहरारू में से तो पूछबे ना करसन त मरद के ना गली पे बाड़ तीन हमारा में ई तो सब तेरा पसंद में। ना हो जब हमारा भूख लगे खुद हम मांग ले हम बिना कामों के काम करत रह ऊ कौन थी अरे शौक ह तू आलू आई जाए ठीक करे अब जोड़े लारा लगावे हम जोड़े ला रहे तरह के समझावत नती तो तेरा जोड़े ला रहा लगा लगता। मैं ये समझा वाला बात ह का करे वाला बात है। लगे का बानी का हमने हमारा नहीं के बुझाता है और नहीं के समझ में आवत जो अपन काम करे बा काम कर आदत सुधार ल बुझाइल ना। आई आइल भी तो निमन से ओकरा के राखे के बता ना तो इतने मत कर। भूखे पेट रहती है पेट भरल ले हो जाई मेहरारू के पेट भरल ले हो जाई। हम ये भले मेहरान के पेट भरे काहे ना तो भरे मरद के नु निमन मरद बोलिए सन तो मेहरारू खुश रहेली सन है ना ना। हाँ नीमन बोली हंस त तू काहे ना बोललू बाबू के बाबू का काहे बाबू के गाड़ी दी ना क दिन हाँ। हमरा के सुन ले बड़ा बाबू के गाड़ी दे कब सुन जा, ले जा, बड़ा जा। सुनले बड़ा झूठो के बात में जाने नहीं क्या बात निकल बड़े की मैं से कहानी से बोल लो तो लगे बता तू बोल जा के तू ये बोल चलो ठीक है बा जौन कर तो कर अपना मन के नत कर। कैसे तो काला नु धन के बढ़ल नीमन मन के बढ़ल नीमन ना तो तनी मन के नु हेम नेठ कर कुंवार रहला जवन कइला अब बियाह भ गइल तनी सुधरब नु आ नीमन से रहब नु तो बबुए कहइब। हाँ देवता रोवा जाई शेर और गुण हाथ पर तन जाई ढेर ठीक है बा हम तो जाते बानी प्रवचन ढेर कले नहीं रहुरा हम तो जाते बानी जवन तहारा करत और जवन बढ़िया ना करबा। ये डीलिंग दे खाती एकरा जे कही का मताई से कहती है कि ऐसे से कहता ने जा तनी घर में तो देम तू फाइट नु कि मैं भना सुना स्कूल जता कि ना करे हैं भेर भेर भरी बड़ी मर्द के सेवा करे वाला माने वाला हैं रुका तार हम कबार तनी कोई से कनिया ए कनिया कनियो कहे में त खीसे बरत है के सब अतिया के आवा है ने का दिन भर घर में सुता रहता हो तनी घूमे लागा ना में बहरी सुतल निकले ना ला रही हाँ। गिफ्टवा जौन बा ना वो सब फाड़ फाड़ के सरियावत रही अलमारिया पर जौन देले रही जा हमर सहेलिया। अच्छा तब गाँव में फोन उन कैलू अपना ना मोबाइल तो उहाँ के लेले बानी फोनवा मंगनी है तो देबे ना कइनी है। अच्छा तो जाए तो बतिया लिया कब जरूरी नहीं कि रोज रोज बतियाबू जतने बतियाबू उतने मन कौआई औरी जान जा ई बात तो सही है कहत नहीं दीदी। बतिया लिया 2 दिन 4 दिन 10 दिन पर अपन बतियावल जाला। और बताओ कोनो बात के दिक्कत उकत नहीं खेने जा कौन बात के दिक्कत नहीं के लेकिन यहाँ के ना का हो गइल का कुछ बोलन का कइल हन बोलती तब तक कुछ बातें ना रहे दीदी यहाँ के हमरा से बोलते नहीं कि एगो रउरा से बात कहल चाहत नहीं मम्मी से तो ना पूछ सकी ना ई कोनो लड़की से का बतियावत रही। माने पागल हड़ू का आते आते इहे कुल तरह दिमाग में घुस गइल आए अभी देखो तो उनके हाल ही में नए नए बियाह शादी भइल बाटे मेन बात सब कोई उनका से बड़े बाटे घर में तो लाजे लिहाजे ना बोलत होइहन एकर मतलब इहे कि सोच लेबो कि कोई से रखले बन कोई के बतियावत रहन ना हमरा से मन उसट उसट कह के रहत नहीं तो हम उहे सोचत रही ना। उ ढेर ना बोलेलन ठीक न हुआ बहुते लजालन तू तो मेहरारुए हो हम भौजाई है हमार से आतना लजालन कि भूखे रह जेल लेकिन चले अपन से खाना ना दे उनकरा के तले उ खाना ना खइहन जबरदस्ती खोलवा खोलवा के देह पर के कपड़ा हमारा फीचे के पड़ेला जानलू। हम ना जानत रही अब से ना हम ऐसे सोचम हमरा बुझाला कि अब वहाँ के हमरा से बोलती जाय दिन दीदी हम दिल जीत ले वहाँ के ना अब हम आ गइनी ना त बियाह शादी होइए गइल बाटे अरे आज चाहे काल तरह से बोलबे करिहन एमे कौन टेंशन के बात बाटे। दिन भर ताने तही लोग भी बैठा रहता तो इनका से कब बोली हन ओइ घर में भगैनी चूल्हा पे उनका काहे बैठा रहता तू तारा के बोलावल हटे जा केहू ना बोलैला त का करेलू तू जब देखत हो कि बड़ा आदमी बतियावता त छोट बतो में टुकल जरूरी बा चूल्हा में बैठ रही हां अरे त का हो गई तेरे घूमत रहता नीने के घर में कनिए के जब भौजी भेत ना आइल हन कतन के हमरा हई काम बा हौ काम बा
अरे ई पागल है हो, इनकर बात के मत लिहा ई ना। कोनो बात ना दीदी जी। भैया जी ना रहलन तब देखो तो कितना चटक चटक पहन के सब जनी हंसत तड़ी जा। तू काहे हमरा के देख के जरेलू, तू काहे हमरा चक्कर में रहेलू? भारत नहीं थे भैया ने कहा तो है त काहे रार हो गइल बनी भैया ने खत आए बाहर भी उसका माही नु गइल बलन। तू पहले के इतिहास मरद नहीं खत्म, मरद के बिना भौजी कोनो सिंगार कल जाला। आ तू कुआरे पट्टी कुली सट के चलत वो में लाज नहीं खे, लिपस्टिक मार के चलत वो में लाज नहीं खे। आ हम बिया हो गइल बटे, मरद बाहर कमाए गइल, पेन हो ले लेबन तो में गलती हो गइल। काला में नहीं खरत ना तो चित बदली ला के खिया दो। हां यो खेलवाड़ी जब बुची जी अपना इकुल मन कहां से ननद लगे इनका के त उनके लिए खियावो, उनकर बात भैया माने रन बहुत, उनका से खा लेन तरह सगर ना खियान त ना भौजी। काहे तू नहीं खिया सकत अपन देवरानी के जीवन बसावे खातिर? ये कुल काम लागल बा, डाइन तो नहीं के घर बनाइबू का? टोना जदू करबू घर में, इकुल करबो मत करिया हो। जान जी हो हम काहे करम जब जे अपना मन से प्यार ई कोन मतलब बटे मती मारे खातिर मती मारनी है ई। भौजी तो उहे कहले रही हम जाना तानी खियले बाड़ी। हां तो तू इहे कुल करबू, तू कोनो बेटवन के खिया के आ मती मार ल आ कर के बियाह जे रह जा, ये कुल सीखे जातो त। ये तो तरह के कहले तक खिसियाए लागल। देखा भौजी भैया के समार जानलू ना तो बाहर विदेश चल जाए तो फिर तू हाथ मलत रहिया। इनकर बात के नतला ठीक नु, ई हाफ दिमाग के है बुझाला की कब का बोल दियन कोनो ठीक नहीं के। तू टेंशन मतलब कनिया ठीक नु, कोनो जरूरी नहीं के एगो मर्दे से रिश्ता बा बियाह करके आइल बड़ू त घर में बाकी लोग तो बोलते नु बा, सब लोग हंसते बोलत ना बाटे। सही कहत नहीं। आ धीरे धीरे बोली हन, 2 महीना 4 महीना 6 महीने के बाद बोलबे नु करी हन, एकदमे ना बोलेलन। ना कहो कनिया ना ना बोली ना। आ कहाँ मतलब सुतेलन तू, आ ऊ कहाँ सुतेलन? वहाँ के ना नीचे सुती ना, हम पलंग पे सुती ना। हाँ आ मने राती होती खाना उठ के जालन तारा के हैं ना दीदी खाना ना देवेल त ना कुछ वो हाथ में धरेलन? ना खाना कहे ना कि खा लेही हम अपना हाथ से खिया दी तो कहीं ना कि ढेर ओवर मत कर, चल धो दे टेबुल पर हम खा लेम। सौखे लागल कि एके में खइती। हमर सखी के दूल्हा एक ही में हमर गोरी सखी त खात रहन त फोन क के वीडियो कॉल दिखावत रही। हमहु सोचनी कि बियाह होई त एके में उहा के खाई। आयो दादा का कहता हो मर्द के झूठ खियावल जाला, भले उ खा लियन छोड़ दियन तो उ में तू खा सकेलू छिपा में, एके में खियाइबो झूठ हो। ई कुल करबो मत करिया, हमनी के घर में ना ई सब चलेला जानलू ना। ई सब मत सोचिया कभी उनका के लेकिन अपन आप झूठा मत दिया। समझाइम दीदी, आप समझाइम कि वहाँ के हमरा से निमन से बोले। ठीक बा समझाइम, जा आराम कर जा। आई आप आहू ना जा हम जातन तनी होनी लइकन के ड्रेस खींचे के बाटे। बाप रे बाप कतना भातरो असल बड़ी बुझाता कि बोले ना खालन ना एक में। हमरा तो हदस भई रहल कि लागत कि नतिये झूठ बोलता, लेकिन सच्चो के ना क्रिया खातन हो, एकरा से कोनो मतलब नहीं खे। हम तो इहे चाहतनी कि मत रहो। सही हो दादा, हमार टेंशन ले कपार फाटता आ हिनकरा नींद लागत रे, कतना निश्चिंत होके सुतल बड़न। देखो तो ए आहो उठवा के ना। आई दादा आई दादा धाके खींच के गिरा देम चौकी पे, उठा ना तो। ए उठा, अरे रुक, उठा तरह से बात कर। तू सूते ना देलू ना। रुक रुक कहने की रुक कहने। ओकरा भक में का बाड़ा कि उहेल बे जगावे। नींद खराब कर दे बजबे। ई काहे सपना का देखत रह खेलवाड़िया के कर ओकरे। ए तारा ओकरा का तू फेरम बाड़ू, हम कहत नहीं ओकरा ओकर जरे हमरा कुछ नहीं खेता, तू झूठो के तार बहिनिया कतना तेज बनतिया हो। का कहती है? हाय क्या कहती है? कहती भौजी ओकरा भैया के चित बादला खियाओ मती मारे खाती। बाजी कान का जरे दू थपनु त मैं ज्ञान खुल जाई। फुटो फुटो बोलत आई तो हम कुछ नहीं किया। कदे मान हलंग बबिया नु तो मैं समझ में आ जाई। सुनो पहले हमारी बात सुनो, का हम कुछ नहीं की जाना जल्ला ना अब बर्दाश्त नहीं हो, चलो तू हमसे बियाह कर। ओह तू गजब तू का ई कौन भौजी तो ऐसा काम कर के तन चल नहीं बह जाओ। अब हाथना प्रेशर देता तू तो मैंने का है मन में कल छल बाटे का। अरे कौन चल के बात नहीं के हाँ मान ल कि पसंद आ गल बिया। बियाह करे के बाद ठीक बा आराम से होई, पहले एकरा के कम से कम सटल पटल कर ले भेल नु। तू ओकरा के सटर पटर करे में न तू ही सटिया जीव ओकरा ले। हम हम ना कुछो नहीं सटिया जाना। यार गजब ना के तारा घर में सब एक से बढ़ के एक बाटे जनलन उ हमरा के कोई देख के जियत नहीं खे। तार माइयो शुद्ध नहीं की बोलत, तार बहिन त नागिन जैसा लगले रहती हमरा पीछे। तू का चाहत रही बताव। का चाहतन जब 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 तू राजी बाबू तो हम राजी बानी, हम कैसे छोड़ी? हाँ तो चलो कोर्ट मैरिज कर, कोर्ट मैरिज कर ला, ओकर बाद चलो मंदिर में शादी कर जी, ओकर बाद जन होई तो देखल जाई। और 6 महीना मटिया जेबू, 6 महीने के बाद कर 6 दिन हम ना माटी आ सकिने, 6 घंटा ना माटी आ सकिने बुझाइल। 6 महीना तो ढेर बाटे।
का कहल चाहत रह कि ठीक बा जनाई सब करा के बोलाई ठीक घर बा के लोग यार के? तो पुराना बात मत उखड़ कर दिन ठीक बा हम तार से बियाह कर म गेलू कब चलत रह? लगल है तुरंत तो चल बियाह करम के कर बियाह होखे लगल के में कुंवार बा हैं बताइबा कि हम बताई? के बात तबे नु कहा था काहे तू कुंवार बड़ा का है मैंने कुंवार बियाह में कैसे बियाह कर बियाह में कुंवार बनी हो कैसे बुझाई हां हम मेहनु कहा है कि मांग ठार ले बने डल ले बनी हैं काहे अब घरवा में बैठल बे उ के हिय बहिन हिय तहार के तमाई तार हिय जो समझ ले जौन समझ ले हां घर में उठावा सड़क दे कबार दे हम काहे कबार दे हम? काहे काहे तारे कबार काहे देम जी? छछनी तार भतार ह हाँ भतारे अच्छा। हड़न हमारा। हाँ ली सुनी इतना दिन से ना कहत रही भतारे हड़न। खड़े उठले को बोल देना मुंह ला जा अब भतारे हड़न जी कहली कहीं सही कहीं नहीं का सुना तेल डाले का ले बड़ू ओइ मंगिए चिरले बड़ू जौन करे ओकर वैल्यू नहीं खे आजकल। ए माई ओकर वैल्यू नहीं खे ए, डाला त केहू औरी लेके भागा त सुने, केहू औरी चल। तू ए सोचत हो हम लेके भाग जाई हाँ। घर बनावेला मजदूरा नाम हाँ, होला दूसर कोई। दोसर के हां ये- हाँ, मैं मारी मत जानी नु। हनी आवा का हो ना याद सुधर बे ना सुधरी अरे खेलवाड़ी तोरे नहीं कहा तो रे बावे उ कहा जाई रे कह दियो कर ले बियाह कर दियो कर ले। उठाइम ना हम फसुला देखत हो न चल बा हो कि भाषण सुनवाई जा बोला का घर कहत में सत्यानाश जाई कर खेलवाड़ी थाने में जाई। चल हां चल चल रे कहो न का बा नतिया कहत मारत रहते आई आय, नतिया आय। मारी वाला काम करत बाप रे मन बाप। कच कच चले रहता मन कच कच चले रहता मन कच कच चले रहता चल तरा लागत झूठो के नाचो तो झूठो के झूठो के का भइल माई? तरा लागत माने काहे मारत नहीं मैं मारे वाला का बात बजी? रख ले बाबू का? हां रख ले खले खेलवाड़िया हां रख ले। उ रखी ओकरा के उ रखी ओकरा के तू एगो कोनो रख चलो हां चलो चल एक साल से भर मुंह ना बोलत रही अरे कहा रे का कहा रे कहा रे हां यो तो सिंदूर तो बेकार है। बाप रे बाप मम्मी जी रहे लाज लगता मम्मी जी रहे नहीं काहे ऐसे करत कहा रे बही नहीं हाथ चला चुटू चुटू पहले ये हाँ। छोड़ी ना काहे कति मारतनी हम भौजाई क्या मारतनी भौजाई तो रह बोली बने ना। रह चल जी। बस हम तू जो काहे लिया के आइल हवा? मेरा- हो के ऐसे रहते जब तो भौजाई संग रह के ते हेकर के काहे के बियाह कोई के लेल हेकर काहे को के लेल बोल उनका मन ना रहा बुझाई बोल कबर जेता बोल हां चल बा हां होने होने ना लोग बहने आवा का कहता उस हम काहे देखत रहना काहे तू हमरा- तू तो बोल पहले हमरा से काहे भी हिंका से सुंदर भाई हऊ। हां सुधर बिया हां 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 पीछे में मत आओ कह दे ना पीछे हम का हाँ। तू ही काम में हराऊ कि छन आठ बरस बता ना तू ही काम में हराऊ ए भौजी तेरा ढेर लगता भौजी। हां चलो जान कोर्ट में चलो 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 कोर्ट में हां कोर्ट में कैसे चल बे आवे दे करो के तब नु ए आवे दे। हे करो भातरा के तब नु कोर्ट में जाई भातरा करिए जा भातरा जाता कब नहीं आही हो मैया अब हम का करी रे राम मम्मी जी जो कहत रही ना ध्यान दे त ना हम का जन्नती ये घर में रह के कहानी अच्छी तो बदली मंगावा तनी कह के एगो बियाह में सहेली ओकर भौजी दिले अपन भैया के खिया दी हो ये देर अब कर हम अपने पापा पे भी फोन करो मैं बुलाई समझ जाएंगे मुझे तो मर देती हम ही कुल दिन झूठो देखे के हाथ को मत चलाऊ। हां खिलवाड़ी के बारे तड़ू तू हाड